हेलो जी, राम राम सारया ने, स्वागत है आपका मेरे एक और नए व्लॉग में। अगर चैनल पर नए आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेना। सुबेरे सुबेरे मैं उठ गई थी और उठ के फिर मैंने पिया एक गिलास नॉर्मल पाणी और चली गई थी मैं नीचे। नीचे जाके फिर मैं चाय बना ल्याई थी, मेरी माँ ने दे आई थी और म्हारी ऊपर ले आई थी मैं। और फिर मैं इनकी एक रोटी भी ले आई थी साथ में, क्योंकि खेत में जाओ तो रोटी खा के जाया करो सुबेरे सुबेरे। फिर मैं बाथरूम में गई शाम ने, मतलब रात ने, शाम ने तो के, मैंने ये जसवी के टॉय धोण खातर गेरे थे ऑटोमेटिक मशीन में। ये धुए गए थे, बस एक घाणी रह रही थी, टंकी का पाणी खत्म हो गया तो मशीन बीच में ही बंद हो गई थी। मैंने सुबेरे देख्या, फिर मैंने ये निचोड़ के देखे कि कितने के धु गए ये, मतलब फिर इनका सरफ सरफ लिकड़ना रह रहा था, बाकी धु गए थे। एक घाणी में और सरफ लिकड़े जा और जे टंकी में पाणी रह तो कुछ भी मतलब झाग झुग कोनी आते। फिर मैंने थोड़ा काढ़ के ये और मैं साफ पाणी में को काढ़ दूँ, एक बार नीचे ले गई थी मैं इन्हें घाल के बाल्टी में और निचोड़ दिए थे मैं। फिर नीचे निचोड़ के मैंने और नीचे वाली मशीन में सुखा दिए थे, क्योंकि ऊपर वाली में तो पाणी पड़ा था, पाणी खत्म हो गया था, तो इसमें कोई ऑप्शन कोनी था ऊपर वाली में पाणी काढ़ण का। इब दोबारा पाणी आओगा जद ही लिकड़ेगा। फिर मैं ये सूख गए थे, ले आई थी ऊपर, मखा ऊपर सुखा दूंगी, थोड़ी घणी हवा लिकड़ जाएगी। फिर जसवीर का पापा जावें थे खेत में, तो मैंने जसवीर का कर दिया था सामान पैक। एक अनार घाल दिया था, अमरूद घाल दिया था, दो निक्कर घाल दी थी और दूध, क्योंकि ये कई देर में आओगे तो भूख लगती है, तो जसवीर ने खा पी लेगी। फिर मैंने कर दिया था नीचे का झाड़ू पोछा और मेरे पापा जाण लग रहे थे खेत में। खाद के कट्टे मतलब पसीज गए कुकर के, पाणी चल पड़ा था, तो मेरे पापा ने ट्रैक्टर में धर लिए थे और ले गए थे खेत में। और फिर मैंने कर दी थी मतलब खाणे की तैयारी। खाणा में बनावांगे आज हम करेले। उस खातर मैंने प्याज टमाटर काट लिए थे और इतना अच्छा ते करेले भून लिए थे, मतलब जमा कुरकुरे कुरकुरे खा कर। आपने जले जले दिखते होंगे तो जले कोनी, कुरकुरे कुरकुरे। प्याज टमाटर भी फ्राई कर लिए थे। और फिर कौन कौन ऐसा है जो मेरी की तरियां ड्राई फ्रूट मतलब भिगो के भूल जाए? मैंने सारा काम कर लिया था, फिर ये दिखे और फिर खाए मैंने, नहीं तो सुबेरे सुबेरे खाण का ही फ़ायदा हुआ इनका, बाद में तो कोई फ़ायदा भी कोनी। फिर मेरी माँ धोण लगी थी बर्तन और मैंने गूंद दिया था आटा। आटा गूंद के मैं ऊपर आ गई थी, कर दिया था ऊपर का झाड़ू पोछा। और फिर ये देखो किस किस ने देखी होनी है बचपन में गेंद सी, मतलब छोटे छोटे मणिये हुआ करदे, मुंह में लेके भी फुलाया करदे, इन तीर पाणी में भी। मतलब मैं तो इनके लिए इतनी खेली हूँ, कोई अंदाजा कोनी। फिर मैंने ये बोतल में घाल दी, क्योंकि मैं लगाऊंगी मनी प्लांट की बेल बोतल में। फिर मेरी माँ लेके आई थी कोंदरा, मन्ने कोनी बेरा इस सीजन में कोंदरा क्या बत हुआ, वो छाटे थी। फिर मैंने बना दी थी मतलब दोपहर वाली चाय, चाय ले आई थी, चाय पी ली थी हमने। और फिर मैं नहा ली थी, नहाण के बाद किया थी लुक। फिर नहा के मैं और जसवी चल दिए थे मेरे ताऊ कानी। जसवी अपना साइकिल बिना किते आए कोनी जांदी, भी इसने इसा बहम पड़ रहा कसूता। और ये छतरी भी लगवावेगी, मैं कई बारी कहूँ भाई गर्मी होगी, मानती कोनी। फिर या है मेरी ताई, मेरी ताई ने देख के और या अपनी चाची ने देख के जसवी इतनी राजी हो जाया करे। रे एक एल्सा, या है एल्सा छोटा डॉगी, मतलब सुजुकी है शायद इसकी नस्ल, हाँ। और इसका नाम है एल्सा। या जा रही थी अपना मामा के, मतलब हम इस दिन में क्या करा, मेरी ताई ने कहा करा एल्सा की दादी। तो या मतलब मेरी देराणी गेल आपका घर आ जा रही थी, मेरी देराणी तो उस गेल जा रही थी। फिर मैंने आ गए थे, हमें शाम का खाने की कर दी थी तैयारी। शाम ने बनाई थी हमने घिया, घिया की सब्जी छोंक दी थी और फिर मैंने आटा छान लिया था और नमक गेर दिया था और फिर मैं लग गई थी आटा गूंदण। फिर थोड़े बहुत बर्तन हो रहे थे, मैं धो दिए थे दोपहर वाले, तो मेरी माँ ने धो दिए थे। फिर मखा स्वीट कॉर्न बनाए दो, जसवी न्यू कह री थी मक्की का दाना, मक्की का दाना। मखा ठीक है भाई, उस खातर मैंने पानी उबलना धर दिया था। मक्की काट ली थी छोटी छोटी, मतलब डाट सी डाट सी, मखा अच्छा तो उबल जाएगी। और ये मैंने उबलन खातर रख दी थी, उबल गई थी। ये मैंने चक्कू चला के देखा, मतलब सही दाना में चल रहा था। तो इनका पानी काढ़ के मैं और ये दाने से दाने से मतलब एक लाइन सी काट लिया करो, फिर ये आपे आप कट जे हैं चक्कू गेले। तो मैंने ये सारे मतलब जितने भी डाट सी डाट सी थी सारी काट ली थी। ये देख लो इस टाइप के दाने से दाने से। या मक्की थोड़ी पक रही थी, बाकी जो कच्ची मक्की हो उसके जमा मस्त बना है। मैंने इसमें थोड़ा सा नींबू निचोड़ दिया था और काला नमक थोड़ा सा और चाट मसाला। जसवी ती चाट मसाला दिया कोनी करदे, हम तो नमक नमक दिया करा, नींबू भी कोनी खांदी वा, मतलब न्यू करे जाओगी खाटा खाटा ऐसा स्वाद मुंह बना लेगी वा। फिर जसवी तक दे दिए थे मैंने ये और मन्ने भी खा लिए थे थोड़े, मेरी माँ ने खा लिए थे। फिर मेरी माँ बनाने लगी थी रोटी रात की और माम साहब रोटी खाने लगे थे साथ के साथ। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। अगर व्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करना। राम राम जी सभी को।